श्रोताओ, डोगरी दियां मन्नी-परमन्नी दियां कवित्री, क्हानीकार, उपन्यासकार, अनुवादक पद्म श्री पद्मा सचदेव अज्ज साढ़े बश्कार नेईं। आकाशवाणी जम्मू पासेआ उ'नेंगी भाव-भरोची श्रद्धांजलि। उ'नेंगी श्रद्धा पुष्प अर्पित करदे होई डिप्टी डायरेक्टर जनरल सेवानिवृत्त आकाशवाणी जम्मू डाक्टर जितेंद्र उधमपुरी होरें गलाया। डोगरी दी प्रतिष्ठित कवित्री, क्हानीकार, उपन्यासकार श्रीमती पद्मा सचदेव नेईं रेहियां। बेहद अफसोस होआ। इक सच्चे साधक आह्ला लेखा जीवन भर उ'नें साहित्य साधना कीती। राज्य, देश ते विदेश च उ'नें डोगरी साहित्य गी इक पहचान दिलवाई। संसार च बिरले गै लोक ऐसे होंदे न जो भाशा, साहित्य, कला लेई अपना सर्वस्व कुर्बान करदे न। उ'नें डोगरी दे गीत लता मंगेशकर ते महेंद्र कपूर जैसे महान गायकें शा गुआइयै अपनी भाशा गी सम्मान दोआया। घर-घर तक इ'नें गीतें गी पजाया। पद्मा डुग्गर दी सच्ची धी ही। उं'दे नेईं रौह्ने कन्नै असें डोगरें दा मता किश गुआचा ऐ। केई ब'रें बाद कुसै भाशा गी ऐसा साधक जुड़दा ऐ। मिगी जाती तौर पर बी उं'दी कमी जींदे जी अक्खरदी रौह्ग। ईश्वर उं'दी आत्मा गी शांति बख्शै। डोगरी संस्था दे प्रधान प्रोफेसर ललित मगोत्रा। पैह्ले में एह् गल्ल आखना चाह्न्नां कि जिन्नी देर तक डोगरी साहित्य ऐ और डोगरी साहित्य कायम ऐ, पद्मा सचदेव साढ़े चा नेईं जाई सकदियां। ओह् ऐसा लिखी गेदियां न, ऐसे कम्म करी गेदियां न कि ओह् जेह्ड़े लोक असें जींदे लभदे न, ओह् उं'दे कोला बी मतियां जींदियां न और ओह् साढ़े कन्नै। अज्ज पद्मा सचदेव जी दा अस एह् गल्ल करा करने आं कि ओह् अज्ज साढ़े च नेईं हैन। में एह् गल्ल आखना चाह्न्नां कि पद्मा सचदेव इक ऐसा व्यक्तित्व हियां जेह्ड़ियां विलक्षण हियां, बाकी सारें कोला अलग हियां और उ'नें जिंदगी च हमेशा ऐसे कम्म कीते जेह्ड़े उं'दे कोला पैह्ले नेहे होए दे और उ'नें कम्में दी उ'नें शुरुआत कीती, नमें रस्ते बनाए और बाकियें गी उ'नें रस्तें पर पाया। ओह् डोगरी दियां पैह्लियां महिला कवि ही। उस बेल्लै डोगरी च कविता लिखनी ते स्टेज उप्पर आनियै पढ़नी के, जेह्ड़ियां कुड़ियां ते जनानियां हियां, ओह् इ'यै नेह् कार्यक्रमें च जाने दा सोची बी नेईं हियां सकदियां। उस बेल्लै पद्मा होरें स्टेज उप्पर आनियै अपनी कविता पढ़ी, "एह् राज दियां मंडियां तुंदियां न।" ऐसी कविता पढ़ी कि सब र्हान रेही गे। एह् निक्की जेही कुड़ी कि'यां एड्डी बड्डी ऐसी कविता लिखियै आई गेई ऐ? अज्ज तक ओह् कविता अमर ऐ। एह्दे बाद पद्मा जी सारी उमर कविता करदियां रेहियां और कविता करी करियै कविता दे नमें आयाम जोड़दियां रेहियां, उसी नमीं रंगत दिंदियां रेहियां और कविता गी, डोगरी गीत गी स्तर उप्पर पजाया कि भारतीय साहित्य दे कुसा बी भाशा दे स्तर कोला इंदियां जेह्ड़ियां रचनां हियां, ओह् घट्ट नेईं हियां, बल्कि बद्ध गै हियां। इ'यै नेही गल्ल दिनकर जी ने आपूं स्वीकार कीती। इ'नें उपन्यास बी लिखे, इ'नें क्हानियां लिखियां, इ'नें लेख बी लिखे, अनुवाद बी कीते। सारें कोला बड्डा योगदान में इं'दा समझना अपने मनै च, ओह् एह् ऐ जे इ'नें डोगरी साहित्य गी सिर्फ डोगरी दे क्षेत्र च सीमत नेईं रौह्न दित्ता, इ'नें उसी सारे हिंदुस्तान च, हिंदुस्तान दे बाह्र डोगरी साहित्य गी पुजाया, अपनी कविता राहें, अपने लेखन राहें। ते ओह्दे कन्नै गै जेह्ड़े लोक जम्मू च बड़ा अच्छा लिखा करदे हे, उं'दे अनुवाद करी करियै इ'नें उसगी बाह्र पजाया। इस्सै लेई पद्मा होरें गी डोगरी दा अम्बैसडर आखेआ जंदा हा। और जित्थै बी कुतै जाओ, जिसलै तुस आखो कि अस डोगरी बोलने आं, ते ओह् पुछदे हे, "कौन? वो पद्मा सचदेव वाली डोगरी?" इं'दे नांऽ कन्नै डोगरी गिनी जंदी ही, मन्नी जंदी ही। जिसलै इ'नें डोगरी दे गीत ते कविता लता मंगेशकर हुंदे कोला गुआइयां, ओह्दा किन्ना बड्डा असर होआ। उ'नें गीतें कन्नै डोगरी हिंदुस्तान दे कोने-कोने च पुज्जी। किन्ना लोकें उसी पसंद कीता और इन्नी अच्छियां कंपोजिशन और इन्नी अच्छी ओह्दे च शायरी ही कि अज्ज तक ओह् रचना बड़े शौक कन्नै सुनियां जंदियां। इ'नें सारे कम्में करी उ'नेंगी पद्म श्री बी मिलेआ। उ'नेंगी, एह् कोई बड्डे इनाम नेहे उं'दे वास्तै, उ'नेंगी पद्म श्री बी मिलेआ, उ'नेंगी साहित्य अकादमी दा पुरस्कार बी मिलेआ, सोवियत लैंड दा नेहरू पुरस्कार बी मिलेआ, उ'नेंगी सरस्वती सम्मान बी मिलेआ। बड़े-बड़े बड्डे सम्मान ने, लेकिन एह् कोई उं'दे कम्मा अग्गें कोई एड्डे बड्डे सम्मान निं समझे जाने चाहिदे। उ'नेंगी हिंदुस्तान दी हर रियासत ने सम्मानित कीता। उं'दे सम्मान कन्नै हमेशा ऐसा मसूस होंदा हा जि'यां डोगरी दा सम्मान होआ दा ऐ, जि'यां डोगरी गी एह् सम्मान मिला करदा ऐ। पद्मा जी दे जाने कन्नै जेह्ड़ा साढ़ा नुकसान होआ ऐ, ओह्दी पूर्ति करनी बड़ी मुश्कल ऐ। इ'यै नेही विभूति सदियें च कदें कुतै पैदा होंदी ऐ, जेह्ड़ी अपने क्षेत्र च इस किस्म दे विलक्षण कम्म करी जंदी ऐ। पद्मा होरें गी साढ़ा नमन ऐ पद्मा होर म्हेशां साढ़े कन्नै। प्रोफेसर वीणा गुप्ता जी। पद्म श्री पद्मा सचदेव हुंदे चानचक्क सुर्गवास दी खबर सुनियै बड़ा सदमा पुज्जा ऐ। ओह् इन्नियां जिंदा दिल और जीने दी उमंग रखदियां हियां। बमार भामें किन्नियां मर्जी हियां, पर एह् लगदा नहा साढ़े कोला बिछड़ङन। पर अज्ज इस चानचक्क खबर ने बड़ा दुख पजाया। बड़ा घाटा होया, खास करियै डुग्गर प्रदेश गी। उ'नें डुग्गर, डोगरी ते डोगरें दी पंछान आस्तै बड़ा संघर्ष कीता। पद्मा ने डोगरी कविता दे खेतरा च बड़ा नुमाया कम्म कीता। इंदियां किन्नियां कताबां, मेरी कविता मेरे गीत, तवी ते चन्हां, न्हेरियां गलियां, पोटा पोटा निंबल, उत्तरबैह्नी, अक्खर कुंड, धैंथियां, लालड़ियां, आओ गीत गाचे, होर बी केई अजें मसौदा छपने गी त्यार पेदा ऐ। डोगरी कविता जगत गी दित्ता। और खास तौरा पर इंदी शुरुआती दौर दी कविता च नारी दी वेदना दा सुर बड़ा प्रमुख हा। एह् कोई बी गल्ल करदियां, इक ते डोगरी भाशा च करदियां, दूआ इ'नेंगी बड़ी चिंता ही कि नमीं पीढ़ी दे बच्चे जेह्ड़े न, उं'दे कन्नै घरें च कोई डोगरी निं बोलदा ते डोगरी भाशा दा भविक्ख केह् होग? इस चिंता गी लेइयै में समझनी आं कि इ'नें बड़ा कंसर्न फील कीता। हमेशा इ'यै आवाज चुक्की कि अगर डोगरी दे भविक्ख गी बचाना ऐ तां नमीं पीढ़ी कन्नै डोगरी बोलो। पद्मा सचदेव होरें सिर्फ कविता गै निं लिखी, उ'नें क्हानियां बी लिखियां। इक ही सुग्गी हुंदा उपन्यास डुग्गर च जेह्ड़ा ञ्याणी वर्ग ऐ, उसदे जीवन दे उप्पर बड़ा अच्छा और सटीक उपन्यास ऐ। केई अनुवाद कीते, जेह्ड़ियां दूइयें भाशाएं दे अनुवाद कीते, ओह्दे कन्नै डोगरी साहित्य गी समृद्ध कीता। जेह्ड़े डोगरी चा दूइयें भाशाएं च अनुवाद कीते, उं'दे कन्नै डोगरी गी दूइयें प्रदेशें च पजाया। हर जगह, हर मंच उप्पर डोगरी दी गल्ल कीती, भामें ओह् हिंदुस्तान होऐ जां हिंदुस्तान दे बाह्र दी गल्ल होऐ। इ'नेंगी अस डोगरी दा राजदूत आखने आं, की के इं'दे मार्फत डोगरी जेह्ड़ी ऐ, ओह् देश दे कोने-कोने च पुज्जी और बाह्र बी जित्थै कुतै गेइयां, इ'नें डोगरी दी नुमाइंदगी कीती। अज्ज उं'दे नेईं रौह्ने कन्नै डोगरी साहित्य दे गासा दा इक मजबूत थम्म त्रुट्टी गेआ ऐ। पर साढ़ी सच्ची श्रद्धांजलि इ'यै होग कि अस इं'दी जेह्ड़ी मंशा ही कि सारे डोगरी बोलो, डोगरी गी अग्गें बधाओ, इस उद्देश्य गी अग्गें बधाचै ते इ'नेंगी सच्ची श्रद्धांजलि देचै। श्री मोहन सिंह। पद्मा सचदेव डोगरी दी इक बड़ी जोरदार आवाज, जिसने पूरे मुल्ख च डोगरी दी चर्चा कीती, डोगरी दी पंछान करोआई। उं'दे जाने कन्नै ओह् जोरदार आवाज जेह्ड़ी ऐ, बंद होई गेई, ओह्दा अंत होई गेआ। एह् साढ़े आस्तै एह्दे कोला बड्डी दुखद गल्ल होर कोई निं होई कि पद्मा सचदेव डोगरी दी पंछान बनी चुकी दियां हियां। अस बाहर जन्ने, गल्ल होंदी ही, डोगरी च लिखने आं जी। "अच्छा, अच्छा, अच्छा, वो जो पद्मा सचदेव वाली भाषा, वो जो वो लिखती हैं।" एह् पंछान साढ़ी बनी चुकी दी। ओह् जोरदार आवाज, जिस बेल्लै एट्थ शेड्यूल दी गल्ल चला करदी ही ते ओह् किन्ना फिकर हा उ'नेंगी। हर बेल्लै मिंट-मिंट दी खबर, केह् होआ करदा, कि'यां करा करदे ओ, केह् होआ करदा। प्रधानमंत्री उस बेल्लै अटल बिहारी वाजपेयी साहब कन्नै मुलाकात करवाने च उं'दा, अस इत्थूं दा डेलीगेशन लेइयै गे आं, उ'नें टाइम लेदा हा। इ'यां गै पद्मा सचदेव होरें सिर्फ अपना निं, आपूं ते बहुत बड्डियां लेखक ऐ हियां, उं'दा कोई सानी नेहा, पर उ'नें सिर्फ अपने आप गी नेईं, उ'नें पूरे डुग्गर गी, पूरे डोगरा समाज गी लेइयै चलियां न। पैह्लें बम्बई च हियां, बड़ी मुंढली स्टेज उप्पर 70 दे आसपास धर्म युग आस्तै उ'नें इक आर्टिकल लिखेआ, जेह्दे च डोगरी दे उस बेल्ले दे नामी आदमी जेह्ड़े हे, लेखक जेह्ड़े हे, उ'नेंगी उ'नें बाकी भाशाएं दे लोकें कन्नै धर्म युग दे थ्रू मलाया। एह् उ'ऐ करी सकदियां हियां। ओह् सारे डोगरा समाज गी, इस डोगरी बोलने आह्ले लोकें गी रोंदे बिलखदे छोड़ियै चली गेइयां न। ओह् हमेशा उं'दी इ'यै ख्वाहिश रेही ऐ, जिसलै बी उ'नें कुतै गल्ल कीती ऐ, जिसलै बी उ'नें गल्ल कीती, उ'नें इ'यै आखेआ, "कुड़ियो, ञ्याणें कन्नै डोगरी बोला करो, अपने घरें च डोगरी बोला करो, एह् तां गै बची सकदी ऐ भाशा।" अज्ज अस उस शख्सियत गी, उस धरती दी माया नाज पुत्री गी श्रद्धांजलि दिंदे होई अज्ज उम्मीद करने आं कि अस सारे दे सारे उं'दी एह्कड़ी गल्ल मनचै, अपने घरै दे बिच डोगरी गी थाह्र देचै, अपने ञ्याणें कन्नै डोगरी बोलचै, उं'दी लोरी गाइयै अस ञ्याणें गी लोरी देचै, "तूं मल्ला तूं, लोक भट्टन ठीकनियां पताम भन्नै तूं।" अज्ज उं'दा जाना साढ़ा, अस इ'यां आखचै कि साढ़ा संघा कटोई गेआ, जेह्ड़ी साढ़ी आवाज जेह्ड़ी ऐ, साढ़ी आवाज बंद होई गेई ऐ, ओह् आवाज मुड़ियै कि'यां पैदा होऐ। उं'दी इक कविता ऐ, उं'दे च उ'नें जिक्र कीते दा ऐ, ओह्दे च ख्वाहिश ऐ उं'दी, "मेरा मुड़ियै जन्म जेकर होऐ ते इस्सै डुग्गर धरती च होऐ।" उम्मीद करने आं कि परमात्मा उं'दी एह्कड़ी ख्वाहिश पूरी करै और इस्सै धरती पर मुड़ियै उ'नेंगी पैदा करै, डुग्गर दी धी बनाइयै। डोगरी दे साहित्यकारें दी तरफा उ'नेंगी नमन करना, उ'नेंगी श्रद्धांजलि देना। श्रद्धा पुष्प अर्पित करदे होई पूर्व समाचार वाचिका श्रीमती चंचल भसीन। श्रीमती पद्मा सचदेव हुंदी मौती करी इक नेहा घाटा होआ ऐ जिसी कदें बी पूरेआ नेईं जाई सकग। साहित्य जगत दे क्षेत्र च इंदी मौती करी इक खला जन पैदा होआ ऐ जिसी भरना बड़ा गै मुश्किल होग। डोगरी साहित्य च उंदे योगदान गी कदें बी बसारेआ नेईं जाई सकग। ओह् बड़ियां गै नेक इंसान ते खुश मिजाज हियां। में बी उंदे कन्नै, जदूं में दिल्ली च ही ते उंदे कन्नै में समाचार यूनिट च गै कम्म बी कीते दा ऐ। ओह् बतौर कैजुअल न्यूज रीडर आंदियां हियां उत्थै। दो चार बारी ओह् आइयां मेरे होंदे। बड़े गै नेक दिल दियां मालिक हियां और उ'नें इतने अच्छे म्हौल च कम्म कीता कि अज्ज तकर उंदी याद जेह्ड़ी ऐ मेरे दिल च बनी दी ऐ। मेरी उ'नेंगी नमन श्रद्धांजलि। में नरेंद्र भसीन पद्म श्री पद्मा सचदेव हुंदी बेवक्त मौती पर उ'नेंगी अपनी नमन श्रद्धांजलि पेश करा करना। ओह् डोगरी साहित्य दियां ओह् रोशन मीनार हियां जि'नें डोगरी दी आभा गी दूरा दूरा तकर पहुंचाया। अस उ'नेंगी डोगरी दी एम्बेसडर बी आखने आं, जि'नें देश च गै नेईं बल्कि विदेशें च बी डोगरी दा नांऽ गै नेईं पजाया बल्कि डोगरी साहित्य दी जोत बी जगाई। इक बारी उ'नें आपूं गै गल्ल सनाई ते बीबीसी च में इक इंटरव्यू देन गेदी ही ते अंदरा इक सज्जन निकले ते ओह् किश डोगरी च गुनगुनांदे निकले। मेरी मुराद उस्ताद अल्ला रक्खा साहब कन्नै ऐ। ओह् सांबे दे रौह्ने आह्ले हे ते जिसलै पद्मा होरें उ'नेंगी सनाया कि में बी जम्मू दी आं ते डोगरी च लिखनी आं, ते उ'नें आखदे भी घोटियै गले लाई लेआ ते उ'नें आखेआ, "धीए, खुश रहो, डोगरी गी बुलंदी तकर पुजा।" ते में आखना, उ'नेंगी उं'दा ते सारे डोगरी प्रेमियें दा आशीर्वाद हा जे उ'नें डोगरी गी दूरा दूरा तकर पजाया। उ'नें सरस्वती सम्मान, पद्म श्री, होर गिने निं जाई सकदे इन्ने पुरस्कार जेह्ड़े न ओह् उं'दी झोली च पे। ओह् की? भई उ'नें डोगरी गी इन्नी बारीकी दे कन्नै ते इन्नी उत्कृष्टता दे कन्नै चमकाया जे ओह् बाकी उन्नत भाशाएं दे शाना बशाना चलियै अपनी थाह्र बनाई सकी। में समझना कि मेरी उं'दे कन्नै एसोसिएशन इस साहित्य दे क्षेत्र च ते ब्राडकास्टिंग च ते मगरा आई। उं'दी बी जेह्ड़ा पालन पोशन ऐ, म्हल्ला पंज तीर्थी च रौंह्दे हे ते मेरी बी जम्पल उत्थूं दी ही। उं'दे लौह्के भ्राऽ ज्ञानेश्वर साढ़े मित्तर बी हैन ते असें अक्सर मतलब उत्थै उ'नेंगी दिक्खेआ बधदे। ते इक ब्राडकास्टर दे तौर उप्पर उं'दा में जिक्र जरूर करना चाह्ङ। ते रेडियो जम्मू उप्परा उ'नें इक उद्घोषक दे तौर उप्पर अपना करियर शुरू कीता ते फ्ही दिल्ली च डोगरी समाचार वाचक दे तौरा उप्पर बड़ी प्रसिद्धि पाई। मगरा उ'नें मुंबई च विविध भारती दे प्रोग्राम च आई गेइयां ते लिखने पढ़ने च उं'दियां धर्मयुग ते हिंदुस्तान उसले दियां जेह्ड़ियां पत्रिकां हियां, ओह्दे च उं'दे गद्य बी छपेआ, पद्य बी छपेआ ते होर केईं लेख बी छपे ते उ'नें बड़ा मार्के दा कम्म कीता। ईश्वर अग्गें इ'यै प्रार्थना ऐ, जाना ते सभनें ऐ, इन्नी ख्याति पाइयै ते इन्नी सद्भावना गै लेइयै जेह्ड़ा कोई जा, ओह् पक्के तौरा उप्पर गासै च चमकदा इक तारा आखेआ जाई सकदा ऐ। ते डोगरी भाशा दियां, साहित्य दियां ते कला संस्कृति दियां ओह् इक तारा न ते तारा बनियै गै इस साहित्य दे गासै चमकदियां रौह्ङन। एह् साढ़ी सभनें दी नमन श्रद्धांजलि उ'नेंगी ऐ ते मेरा शत शत उं'दे चरणें च प्रणाम। स्वर्गवासी पद्मा सचदेव जी डोगरी दी पंछान हियां। डोगरी ते डोगरे हमेशा उं'दे कर्जदार रौह्ङन। पद्मा सचदेव जी सदा साढ़े चेतें च जिंदा रौह्ङन। उ'नेंगी शत शत नमन।